નમસ્કાર દોસ્તો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ ઓશન કોચિંગ ક્લાસીસ પર મિત્રો આજે આપણે ધોરણ આઠના હિન્દી વિષયની સ્વઅધ્યન પોથીના પાઠ નંબર ત્રણ મત બાટો ઇન્સાન કોનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આ વિડીયોમાં જોવાના છે મિત્રો આપણી આ ચેનલ ઉપર ધોરણ આઠના હિન્દી વિષયની સ્વઅધ્યન પોથીના બધા જ પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ બંને મુકાઈ ચૂક્યા છે તો આ વિડીયો અને પીડીએફનો અભ્યાસ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો સાથે સાથે આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ જરૂરથી જોડાઈ જજો જેથી કરીને આવનારા તમામ વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર પ્રાપ્ત થતી રહે ચાલો તો શરૂ કરીએ ધોરણ આઠના હિન્દી વિષયની સ્વાધ્યન પોથીના પાઠ નંબર ત્રણ મત બાટો ઇન્સાન કોનું સંપૂર્ણ સોલ્યુશન

તો જવાબ આવશે મજબૂર અને તાકતવર આ જોડ જે છે તે અહીંયા ખોટી છે ચોથું હર ઉદાસ આંગન કા હક હો ખીલતી હોઈ બહાર પર પંક્તિ મેં વિશેષણ કોણ સા શબ્દ હૈ તો જવાબ આવશે ઉદાસ પાંચમું મંદિર મસ્જિદ ગિરજા ઘરને બાંટ લીયા ભગવાન કો પંક્તિ મેં કોણ સા શબ્દ સંઘના નહીં હૈ તો જવાબ આવશે બાંટના મિત્રો આપણે ઓશન કોચિંગ ક્લાસીસ નામની એક જબરજસ્ત એપ્લિકેશન લોન્ચ કરેલી છે આ એપ્લિકેશનની અંદર તમે ધોરણ ત્રણથી બારના બધા જ વિષયના તમામ પ્રકારના સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફનો અભ્યાસ કરી શકો છો જેમ કે દરેક પાઠની સમજૂતીના સોલ્યુશન સ્વાધ્યાયના સોલ્યુશન હાલમાં તમે જે અભ્યાસ કરી રહ્યા છો તે સ્વાધ્યયન પોથી ગાલા સ્વાધ્યાય પોથી એકમ કસોટીની ઓરિજિનલ પ્રશ્ન બેંક અસાઇનમેન્ટ પ્રથમ દ્વિતીય અને વાર્ષિક પરીક્ષાઓના પ્રશ્નપત્ર અને બીજા તમામ પ્રકારના સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફ અહીંથી તમે મેળવી શકશો તો જરૂરથી તમારા દોસ્તો મિત્રો સગા સંબંધીઓ જેઓ પણ ધોરણ ત્રણથી બારમાં અભ્યાસ કરતા હોય તે દરેકને એપ્લિકેશન વિશે જરૂરથી જાણ કરજો એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે ત્યાર પછી જોઈએ પ્રશ્ન નંબર એક શબ્દાર્થ લીધીએ એમાં તો શિલાખંડ રોંદના તો કુચલના મજબૂર તો વિવશ રેગિસ્તાન તો મરુસ્થલ બાંટના તો વિભાજીત કરના ઘાટી તો દો પહાડો કે બીચકા સમતલ સ્થાન બહાર તો સુખદ વાતાવરણ ઉજિયાલા તો ઉજાલા દીપક તો ચિરાગ મુસ્કાન તો મુસ્કુરાહટ प्रश्न नंबर एक का निम्नलिखित में से कौन सा वाक्य अलग है क्यों तो यहाँ चार वाक्य अपन वाक्यों पर रमेश का लक्ष्य डॉक्टर बनना है यशपाल ने मेहनत करके मंजिल हासिल की निशा अपना अध्यय जरूर पूरा करेगी सोहाना तीसरा मंजिल पर रहती है तो यहाँ आप जोशू तो आ प्रमाणे चौथु वाक्य जो है अलग है सोहाना तीसरी मंजिल पर रहती है यह वाक्य अलग है क्योंकि पहले तीन वाक्यों में मेहनत करके कुछ हासिल करने की बात है जबकि चौथे वाक्य में कहीं पर रहने की बात है त्यार पी प्रश्न नंबर बे अ प्रश्नों के उत्तर एक दो वाक्य में लिखिए पहले सवाल प्यार के अभाव में यह जगत कैसा है तो जवाब अवश्य प्यार के अभाव में जगत जलते हुए रेगिस्तान जैसा है बीजो लोगों ने भगवान को किस प्रकार बांटा है उत्तर कुछ लोगों के भगवान मंदिर में तो कुछ लोगों के भगवान मस्जिद में रहते हैं कुछ लोगों ने अपने भगवान के लिए गिरजाघर बनाए हैं एक ही भगवान को लोगों ने अलग अलग ढंग से देखा है वे उनकी अलग अलग तरीके से पूजा करते हैं इस तरह लोगों ने भगवान को बांट लिया है त्यार पीजु सूरज का संदेश का अर्थ क्या है उत्तर सूरज का संदेशा का अर्थ है कि मानव समानता का विचार अभी दुनिया के बहुत से लोगों तक नहीं पहुंचा है चौथों चट्टानों की प्यास कैसे बुझाई जा सकती है उत्तर चट्टान का अर्थ है वे लोग जो भेदभाव के जुल्म सहते-सहते पत्थर जैसे कठोर हो गए हैं हमें उन लोगों के साथ समानता का व्यवहार करना है उन्हें भी अपनत्व प्रदान करना है इस प्रकार प्यार का शीतल जलदी कर चट्टानों की प्यास बुझाई जा सकती है ત્યાર પછી पांचवा सवाल कविता में किन-किन धर्मों के धर्मस्थानों के नाम समाविष्ट है कविता में हिंदू धर्म का मंदिर मुस्लिम धर्म का मस्जिद और ईसाई धर्म का गिरजाघर धर्मों के धर्म स्थानों में नाम समाविष्ट है प्रश्न नंबर बे ब प्रश्नों के उत्तर लिखिए महलो सवाल कविता के अनुसार अब तक किन चीजों का बंटवारा हो चुका है उत्तर कविता के अनुसार अब तक मंदिर मस्जिद और गिरजाघर आदि के रूप में भगवान का बंटवारा हो चुका है इसी तरह भिन्न भिन्न देशों के रूप में धरती और सागर भी बांट लिए गए हैं बीजो सवाल उजाले को बंदी बनाने का क्या अर्थ है उजाले को बंदी बनाने का अर्थ है उसे अपने अधिकारों में रखना इसीलिए बिजली की रोशनी अभी धनवानों के घरों में ही दिखाई देती है गरीबों की झोपड़ियों में नहीं त्रिजो तो सवाल यह कविता में हमें क्या यह कविता हमें क्या संदेश देती है यह कविता विश्व के लोगों को सभी तरह के भेदभाव भूलकर मेल मिलाप से रहने की सीख देती है इस प्रकार यह हमें विश्व बंधुत्व का संदेश देती है चौथू किसकी मुस्कान को कोई रोंद नहीं पाएगा सर्वत्र समानता का भाव फैलने पर लोगों में परस्पर अपनत्व अपनत्व की खुशी होगी तब कोई किसी पर जुलम कर उसकी मुस्कान को रोंद नहीं पाएगा अर्थार्थ नष्ट नहीं कर सकेगा प्रश्न नंबर त्रण काव्य पंक्तियों का भावार्थ लिखिए मंदिर मस्जिद गिरजाघर ने बांट लिया भगवान को धरती बाटी सागर पाटा मत बाटो इंसान को कभी दुनिया के लोगों से कहते हैं कि भगवान तो सबका एक ही है परंतु तुमने मंदिर मस्जिद गिरजाघर आदि अलग अलग पूजा घर बनाकर भगवान का बंटवारा कर लिया है इसी तरह अलग अलग देश बनाकर धरती भी बांट ली है सागर के भी अलग अलग हिस्सों पर अधिकार कर उसे भी बांट लिया है अब कम से कम इंसान का बंटवारा तो मत करो त्यार पछी बीजू अब भी हरी भरी धरती है ऊपर नीलवितान है पर न प्यार हो तो जग सुना जलता रेगिस्तान है धरती अब भी पहले की तरह हरी भरी है ऊपर नीचे लीरे रंग का विस्तृत आकाश भी पहले जैसा ही है लेकिन दुनिया में प्रेम की भावना नहीं है प्यार के बिना हरी भरी धरती वाला यह संसार भी जलते हुए रेगिस्तान जैसा है प्रश्न नंबर चार कविता को पढ़कर प्रश्नों के उत्तर लिखिए मेह वरसने वाले है मेरी खिड़की में आझा तितली बाहर जब बाहर जब पर होंगे गिले धुल जाएंगे रंग सजीले झड़ जाएगा फूल न तुझको बचा सकेगा छोटी तितली खिड़की में तू आ जा तितली नन्हे तुझे पकड़ पाएंगे डिब्बी में रख ले जाएंगे फिर किताब में चिपकाएगा मर जाएगी तब तू तितली खिड़की में तू चिप जा तितली महादेव महादेवी वर्मा का ये काव्य यहाँ पे दिया गया है प्रश्नों के उत्तर एना ऊपर से आपड़े केतलाक प्रश्नों ना उत्तर आपना है मैं पहला सवाल सही विकल्प चुनकर बॉक्स में सही का निशान कीजिए अ प्रस्तुत कविता में किस मौसम का वर्णन है तो जवाब આવશે वर्षा ब पर शब्द का समानार्थी शब्द कौन सा है तो जवाब આવશે पंख ત્યાર પછી બીજો સવાલ से तितली पर क्या असर होगा तो भिगने से तितली पर गीले हो जाएंगे तितली के पर गिले हो जाएंगे तितली के सारे रंग धुल जाएंगे और कोई तितली को बचा नहीं पाएगा त्रिजु तितली के भिगने पर बच्चे क्या कर सकते हैं तितली के भिग जाने पर बच्चे उन्हें पकड़ लेंगे डिब्बी में रख लेंगे या फिर किताब में चिपका लेंगे प्रस्तुत कविता के लिए उचित शीर्षक क्या होगा प्रस्तुत कविता के लिए उचित शीर्षक है तितली त्यार प्रश्न नंबर पाँच निम्नलिखित शब्दों को शब्दकोश के क्रम में लिखिए तो आंगन इंसान उदास ऊपर गिरजाघर घाटी चट्टान प्यासी बंदी भगवान मंजिल मुस्कान रेगिस्तान वितान सागर वगैरह जो शब्दों क्रम लखी सकिए प्रश्न नंबर अपूर्ण काव्य पूर्ण कीजिए रात होने पर मैं निकलता सबको देता हूँ शीतलता मुझे देख सबके दिल बहलते बच्चे मुझे पाने को मचलते सब कहते हैं मुझको मामा हर बालक है मेरा भांजा यो तो मैं तारों का राजा त्यार प्रश्न नंबर सात संयुक्त और विभक्त परिवार पर कक्षा में हुई चर्चा के आधार पर लिखिए विभक्त परिवार अच्छा या संयुक्त परिवार क्यों तो जो ये उत्तर मुझे संयुक्त परिवार में रहना अच्छा लगता है क्योंकि संयुक्त परिवार में रहने के कई लाभ हैं संयुक्त परिवार में घर और वहाँ रह रहे लोगों को देखभाल के लिए एक मुखिया होता है जो परिवार का सबसे बड़ा सदस्य होता है परिवार के किसी भी फैसले में सभी लोगों की राय ली जाती है हालांकि अंतिम निर्णय परिवार का मुखिया ही करता है संयुक्त परिवार में सभी का खाना एक साथ ही बनता है और लोग एक साथ ही खाना खाते हैं जिससे प्यार बढ़ता है ज्वाइंट फैमिली यानी कि संयुक्त परिवार के बड़े लोग मिलकर घर का खर्च चलाते हैं घर के कामों में सभी लोग हाथ बटाते हैं इससे किसी एक पर काम का बोझ नहीं होता अगर कोई एक मुसीबत में है तो उसकी सहायता के लिए सभी उपस्थित रहते हैं जिस कारण उसे अकेलेपन का सामना नहीं करना पड़ता त्यारछे प्रश्न नंबर आठ निम्नलिखित स्थानों के चित्र चिपकाइए और उसके बारे में पांच वाक्य लिखिए जामा मस्जिद दिल्ली तो अँ ते जो सको कि अपन ने जामा मस्जिद दिल्ली न फोटो आप यह दिल्ली में है ईद आदि त्यौहार यहीं के निर्देश के अनुसार मनाए जाते हैं यहाँ के इमाम का सभी आदर करते हैं त्यार पच्चीच सुवर्ण मंदिर अमृतसर यहाँ पंजाब में सिख संप्रदाय का सबसे बड़ा और मुख्य गुरुद्वारा है प्रतिदिन सैकड़ों देश विदेशी पर्यटक यहाँ पर आते हैं त्यार पक्षी त्रीजु तिरुपति बालाजी मंदिर यह तमिलनाडु राज्य में हिंदुओं का प्रसिद्ध तीर्थ स्थल है यहाँ भगवान वेंकटेश की मूर्ति है इसके दर्शन के लिए प्रतिदिन हजारों लोग आते हैं चौथुश अग्यारी उदवाड़ा तो उदवाड़ा गुजरात में संजान के निकट पारसियों का पवित्र स्थान है त्यार पाँचवा से माउंट मैरी चर्च मुंबई यह चर्च मुंबई के बांद्रा उपनगर में है यहाँ प्रतिवर्ष भव्य मेला लगता है ત્યાર પછી આગળ જોઈએ તો અહીંયા તમારા માટે એક સરસ મજાની જાહેરાત આપવામાં આવેલી છે મિત્રો ધોરણ ત્રણથી બારના બધા જ વિષયના તમામ પ્રકારના સંપૂર્ણ સોલ્યુશનની જે પીડીએફ છે તેનો અભ્યાસ તમે અહીંયા કરી શકો છો જેમ કે દરેક પાઠની સમજૂતીના સોલ્યુશન દરેક પાઠના સ્વાધ્યાયના સોલ્યુશન હાલમાં તમે જે અભ્યાસ કરી રહ્યા છો હિન્દી વિષયની તેવી જ રીતે બધા જ વિષયની સહ અધ્યયન પોથીના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો ગાલા સ્વાધ્યાય પોથીના સોલ્યુશનના વિડીયો એકમ કસોટીની ઓરિજિનલ પ્રશ્ન બેંકના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અસાઇનમેન્ટના સોલ્યુશન પ્રથમ દ્વિતીય અને વાર્ષિક પરીક્ષાઓના પ્રશ્નપત્ર અને બીજા તમામ પ્રકારના સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફ અહીંથી તમે મેળવી શકો છો તો જરૂર થી આ એપ્લિકેશન તમારા દોસ્તો મિત્રો સગા સંબંધીઓ સુધી શેર કરજો જેથી કરીને તેઓ પણ આ સંપૂર્ણ સોલ્યુશનનો અભ્યાસ કરી શકે એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર આપેલી છે તો જરૂરથી આ એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરી લેજો તમારા દોસ્તો મિત્રો સગા સંબંધીઓ જેઓ પણ ધોરણ ત્રણથી બારમાં અભ્યાસ કરતા હોય તે દરેકને આ એપ્લિકેશન વિશે જરૂરથી જાણ કરજો મિત્રો ફરી મળીશું આપણે ધોરણ આઠના હિન્દી વિષયની જે સ અધ્યયન પુથી છે તે સ્વ અધ્યયન પ્રકરણ નંબર ચારના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે દોસ્તો આપણી આ ચેનલ ઉપર સ્વ અધ્યયન બધા જ પાઠના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ બંને મુકાઈ ચૂક્યા છે તો જરૂરથી આ વિડીયો પીડીએફનો અભ્યાસ કરી લેજો તમારા દોસ્તો મિત્રો સગા સંબંધિત વગેરે સુધી પણ આ જે પીડીએફ છે તે અવશ્ય શેર કરજો